तनी बाबा जी तनी मनी हमर पर ध्यान रखल करी। अब जानता ही बनी के रहल भैया बड़ ना बताओ इतना टाइम हो गया लेकिन आज सोरे से करा एकदम खाना बना लेनी हम और उसी पे जाए कर है ना वहाँ के नौकरी पना तो बड़ी एथु रहेला मर जो बड़न एकदम परेशान हो गए बड़न काम के चलते काम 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 रोतियों खुने उठ के काम में करत रन दिनों में यही हाल बाटे। खाना दाना बना के तो दिल नहीं पता न कर फुर्सत मिली तब ना खाए खातिर एकदम लागत ना कि काम के चक्कर में ये सही में लगनिया के दिनों ऐसा होखेबे करला कि दिन भर दुकान पर भीड़े भीड़े रहत थे ऊपर से बाहर से मंगावा सामान वो अलगे टेंशन बाटे। छोड़ा ज्यादा अच्छे ना बा आमदनी होता थे उतना पैसा से बेचाता था और लगनिया खत्म हो जी ना तो अपना खातिर सोना के ना कान में के बनवाई उनकरा से कह के और से भी हमरा बड़ी माने लन उनकर सब तुम्हारे इतना घर में सजे सवर के रहे ना। अरे साला रे ओई घरवा में इतना सुंदर मेहरारू अच्छा खाली आई रही तो खाली चाची रही घरवा में इतना बढ़िया मेहरारू बड़ा सुंदर लगती है मेहरारूआ को तो ऐसे परी वरी ना उतर के आ गई ये इतना सुंदर मेहरारू ये परी वरी तो नहीं है ना अगले घरवा में आई रही 6 महीना पहले बाद चाची रही घरवा में ये इतना सुंदर स्मार्ट एकदम झकास मेहरारू कहाँ से आ गई। रुको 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 ये तनी छू के देखी तो मेहरारू है कि कोनो दूसरे चीज आके बैठल गए घरवा में छू तो पता चल जी कि मेहरारू है कि ना। अरे तो सचो में मेहरारू ही हो ये का करो तड़ो सोचो में मेहरारू हो पागल हो गया ना नहड़ा तू आए बोला तू घर में कैसे घुस गइल हां तू कहिया आइलू ई तार घर ह पागल हो गया ना नहड़ा ई घर में हमरा आइला 6 महीना हो गई 6 महीना 6 महीना पहले वाली त घर में चाचा चाची खाली रहना जा त चाचा चाची रहला जा उनकर बेटवा नहीं खानू करे शादी हो गइल बा शादी हो गइल घर आ तू के रहो घर में बिना पूछे तैसे घुस गइला अरे हम लपुआ की तरह बगलिया जी बगलिया में घर बना त हम वही घर कनी को सामान खाती होई नहीं तो थोड़ा सा दिमाग में सेंस नहीं के कि कोई के घर में घुसे जाला त आवाज दे के घुसे जाला ऐसे कोई के औरत मेहरारू वैसे घर में घुस जेबा तू हमरा के पता ना रहे कि घर में तू हूं आइल बालू हम तो के देखनी तो हम कहनी कि जहां तक कोई परी वरी त नहीं छे ना बैठल हां हां परी तने के बेटा अच्छा जाए तो खिसिया के बालू तू तो हमार भौजी त भइलू चाचा के लइका भैया तू हमार भौजी हां बोला का चाहिए ओहनी ही एगो सामान खाती ना हां तो बोला का चाहिए भौजी हो सुन ना एगो बात कही का बोला लेकिन जाना तो लू तू हार तो शादी बियाह हो गेल हार तू मिलकर घरे लेकिन सोचो में यार तू बहुत ही झकास बालू झकास बालू जाना तो लू मतलब तहार बोले के मतलब का भाई झकास बालू हमारे का मतलब है ना कि हमनी के टोलवा में ना 10-20 गो नया नया भौजाई आइल बाली सस लेकिन तुम्हारा लेखा नइखी सर तू इतना सुंदर लागत लो यार हम तो देखनी तो कहनी कि जरा तो कोनो परी आ गेल बिघरवा में अच्छा आसमान से रउआ सच कहता नी साचो में यार भौजी तू इतना बेटर लागत लो ना यार मत पूछो गजब तू बहुत स्मार्ट लागत लो ओ का ना हम बचपने से स्मार्ट उन्हें तो हम सोचत नहीं कि चाचा के लइके बा पागल ह उतना मतलब फैसिलिटी वाला ना ह झाड़ झूर के ना रहेला लेकिन कैसे तुहार ओकरा शादी हो गइल ह अब तो का करे बताइए अब नौकरी चाकरी वाला जो इंसान रहला ओका तो मेहरारू स्मार्ट ई तो मिलबे बात करे ठीक इंसान लेकिन उहे तो हम कहनी कि तू इतना हैंडसम है देखत नहीं कि मेकअप क के वाह यार गजब तू सजल बालू साचो में सच में इतना सुंदर लागत इनका तुहारा के ना कोई टक्कर दे वाला है नहीं के टोलावा में कहत नहीं कुल जने तारा गोड़वा के धोनो निखी जा अच्छा हां इतना तारीफ मत करी नहीं तारीफ करे वाली बात का बात तू इतना सुंदर लगते बालू सच्ची में भौजी बहुते तू स्मार्ट लागत है एकदम का हम कहीं कुछ कहले नहीं के जा अच्छा रउआ तो स्मार्ट बटल नहीं बनी हाँ। ऐसे ही बताइए राव शादी भइल बा कि ना अभी तक ले अभी कहाँ हमार शादी भइल बा अभी तो तिल कहरू गवते नहीं कसन तो शादी कैसे हुई अभी तो कुंवारे घुमतानी का करी भौजी अब अकेले बानी निको ना लगेला वही तरह अच्छा तो मेहरारू जो होता नहीं ना हाँ हाँ अब उम्र होइए गइल बा त लइका 16 साल में जवान होला सन 20-22 साल के बाद शादी हो जाला। अच्छा का रहुआ के चाहिए हमरा के एगो सामान चाहत रहा जान तो भौजी ना कि तनी हमार घर बनता घर में काम लागल बाटे पाटरा के काम तनी बाबा जी तनी मनी हमर पर ध्यान रखल करी
अब जानता ही बनी के और भैया बड़ा ना तो चल गेला ना बाहर विदेश। अब उ का बहन का बनाई हन वो मरद के ना कोनो मेहरारू के चेते नहीं कब हां जेकर नौकरी चाकरी वाला बात का मेहरारू वैसे घर में दिन में पड़ल रही। ई तो बात ठीक है कहत भौजी वैसे भी तू कभी याद करियो हमरा कैसन बात ना नहीं ना है। देखिए अब रहुआ तो रहुआ मेहरारू बटल नहीं की त कब वैसे भी तू देखत रहू ना कि हमरो जिम्मा अकेला ही बानी फ्री रही ना उतना कोनो काम हम नहीं के बस तू याद करल करी हां। हाँ तो कबो कबो घूमत फिरे आ जिम घर में ऐसे हम अकेला रहत ना लगे कि पूरा एकदम बोर हो जाने इतना बड़का चुकी घर में जान जाए। तू हमरा के याद करबो हम तारा त नहीं ऐसा तो होइए नहीं के सकत कि हम ना आई। अच्छा तो ठीक के कर फोन आता है। अच्छा देख ले तनी के कर हां ई घर के हां। अच्छा तो उही ना एगो सामानवा खाती आई रहे तो कहत हो जाके हमरा ना आई। मम्मी रा फोन करत तड़ी तू याद करियो ना। हां तो ठीक है कबो कबो घूमत फिरत घर में आ जाए नहीं जाना तनी हम बड़ी टेस्टी टेस्टी खाना बनाए ना शहरी मॉडल वाला रवा के बना बना के खियाई। लेकिन ऐसे भी जेकरा घरे है इतना सुंदर भौजाई जे के याद करी काहे नहीं बतावा इतना तू बढ़िया वालू तू याद करबू हम नहीं ऐसे तो होइए नहीं के सकत। अच्छा ठीक बताई से आवल करम ना घूमत फिरत। हां आज कोनो दिक्कत ना हो जाई तो हम ना दिक्कत कहियो बाबूजी बड़न तो उहे के दरोगे हनी अब उ जालन सुबह ड्यूटी पर निकले नहीं हन त रात में बताओ अब हम घर में अकेले ही ना रहना। हां जी तू अकेले रहलू त सुन ना तू हरा के कुछ खाए पिए वाला के जरूरत होई ना। हां तो हम तारा के जब बगलिया में मार्केट बा जानते बालो। हां वो तो जानते बानी लेकिन घर में ना हमरा कुछ चीज खाए के कमी नहीं के बस एक ही चीज के बा। कौन चीज बोला वो हम पूरा कर देम ना तारा देवर काहे खाए के। अरे भौजी हम लिया देम ठीक बाटे। शाम के आई ना तो लेते हम ठीक बा। आज शाम के आई। हां शाम के आई ठीक बा तो हम शाम के आई। हां तो गोलगप्पा ले ले ना। हां तो गोलगप्पा तो लिए देम और ही बताओ भौजी तब ठीक ठाक रहत हलू ना। अरे हां जी ठीक ठाक रहत नहीं अब 6 महीना के अंदर में तो ना घर दुआर की याद आवतन कि पूछी मत का कहीं। अच्छा एगो बात बताई कैसे बताई ना ना बताओ ना। देखी रउआ देवर लिखा बा यहाँ अपन लिखा बा तबे रउआ से बताओ तो का बात अरे भौजी तू हमारा से काहे के सोचत तू बताओ ना कुछ बात। देखी बाबा जी हमार कसम खाए के कोई से कहम ना। अरे भौजी ई का कसम तुरंत दिलावे लगलो विश्वास नहीं खे देवर पे माने मतलब कसम खाए में तो कोनो दिक्कत बा। चलो ना तू इतना सुंदर बालू तो हम तार कसम खा सकत नहीं बोल ना। झूठे फूटे मत कहे ना सोची में तो हार कसम जाना तनी रउआ जी सन पाई ना। हां ऐसे ना हम पहले ना इंटर में पढ़त रही ना। हां तो हमार ना एगो कॉलेजा में लवर रहे रउए लिखा रहे आ ओकरो नाम जाना तनी अखिलेश रहे। वाह यार सही में। हां जी रउए नाम के रहन वो। लेकिन भौजी तू तो बहुत चालू बालू बताओ। अरे ना जी सुनी ना मतलब कि कोई के कुआर में लगे अब शहर विदेश में रहत नहीं तो लवर ना के सोना ऐसा लोग बात कर तो लेकिन जाना तनी कुछ पहले ना रही कुछ ना करो एगो बात कही भौजी हमरो दिमाग में आवत है पहले हमर पूरा बतिया सुन। अच्छा बोल जाना तड़ी नतिया के बेटा इतना धोखेबाज रहे न कि का हमरा बस से कहीं हमारे से यार पता नहीं कौन आगल में पागल है कि बस ओकर बार होते होते रहे न तो ओकर बारात देख के पागल आ गइले ओकरा पीछे चल गइल। लइका जात न ऐसन होखबे करला सब कैसो नहीं को खाली ओकर बरे पे पागल आ गेले तोर हाथ ना सुंदर शरीर बा तहरा पे ना पागल आइल हाथ ना पता ना 6 साल से हमरा से प्यार करत रहे लेकिन उ जब से डकिनी आइल न तब से ओकरा पीछे पड़ गए आ पता का ओकर के छोड़िए देलो खइली शहर के लइका ना छिछोरा होखबे करला सब कूले कूल जाए त भौजी का करबू 6 साल के प्यार एगो बार पे तहरा उ दूसरा के बात देके फिदा हो गए लेकिन हम तो कहता नहीं कि तोहरा लेखा मेरा रू कोई के मिलबे ना करी। बताओ भैया के किस्मत जागल बा कहता ना बढ़िया मेरा मिल गई। हां जी उनकर त किस्मत जागल बा तू बहुत सुघर लागत हो हम का कही तारा से। चलिए इतना तारीफ मत करिए सुघर भाई त का कही हम बताई ना सुघर दिन बहुत ही सुंदर वालो हमरो कबो कबो बलैले करबो ये घरे अब कबो कबो कहते बानी के घर में दिन भर 24 घंटा अकेले रहना रहो त साज में 2-3 घंटा मन बहल ना जाई। अरे मन का जोन तू कहबू तमन होई आ जाना तनी आ जाए ना शाम के त रउआ खातिर ना मोमोज हम बनाई। वाह भौजी इतना हमरा खातिर तो तू जानत नहीं कुना तो हम तू कहबू ना तो तारा खातिर हम कुछ और नया नया चीज भी ले आई शॉपिंग करा देम तारा के बाजार में भैया यदि रहते नहीं खन जाता। अरे ना जी ओकर कोई चांस न कि बताओ फलाना के लइका जो शॉपिंग वॉपिंग करे गेल तो जान नहीं के और से भी हमरा शॉपिंग करे के जरूरत ना पड़ा कुछ चीज खरीदे के रहल ना तब फ्लिपकार्ट से ऑर्डर कर देवे ना। अच्छा ठीक घर आ जाला अब नया नुहर बानी बहरी जाके ना सब करेला ते
ऐसे ना जाए ना बहरी। ई तो बात ठीक कहलू, मान ल कि अब उ देख लिए जा घरवा के तो बोलहु ना हाँ देख लियन जाइए, चाहे कहन जी के कौन ऐसन जरूरत काम वाला बताओ ना उनो कारा हम ठीक बा, कब विदा कर देना सब भी पर्सनल सामान तार होई न, मतलब पर्सनल चीज होला एक आध गुनो के सबकरा से ना कहल जाला, वो अपन पति से कहल जाला। तो उ तो ना रही त हमारे से देवर से तो कह सकत हलू न। हां जी अब वहां के नहीं की तरह हुए ना गो देवर बानी, तो हम तार तरह हुए से ना कह हम लिया देम तार पर्सनल सामान। अच्छा ठीक वाला देम। अच्छा ठीक है, बस सुनिए अब जाई रहवा ना। उ सामान खातिर गई रहन कहमी ना। हां काची घर में काम लागल बाते, घर में काम लागल बा। अच्छा और बड़का भैया के शादी हो गइल बा? उनकर तो शादी कइले हो गइल 2 साल। आ लइका फइका एगो लड़को हो गइल बाटे। अच्छा अब लइका। बस हम ही एगो बचल बनी, उहो देखाई अब हम शादी बियाह कइले ले। चलिए शादी ब्याह और होई ना, अब सामानवा मिल जाई जी। देखी जी शादी ब्याह होई ना त हमरा के भुलाई मत। गारा के 5 दिन पहले ही से लिया के चल जिम घरे। अच्छा तब का बाप रे बाप, ई ना जी अगर मेहरारू जी त हमरा के भुलाई मत। ओहो। घरे आई करो। अब ई जेकर इतना सुंदर भाभी रहन त मेहरारू के जन कैसन मिली के उ जानता। काहे? कैसन मिली शादी होखला के बाद न पता चली। हां जी उ तो बटले बा, तो पता ना दिनवा ऐसन करता ना। सुन ना सामानवा तो अब हम जाई। हां त ले लियो, काहे दे बाते। हइए ह। हां काहे दे रखल बाते, अच्छा, ले ठीक ली बा। जौन ओकरा में से ले के एगो दूगो ले ली। फिर कल आई न। हां काल ही ना हिसाब में के आइम, हमार गोलगप्पा भुलाई मत 10 गो ले ठीक ले। बा, गोलगप्पा तारा के ले लेम। अरे 2 गो पटरवा के काम बा ले लेतनी न। हां ठीक बा ले ली। ठीक है भौजी तब जा तनी न। ठीक बा जाई। शाम के पक्का अच्छा बाई। से ले जन देखी गिरी उरी मत काटी बाते करा में। ठीक बा। ठीक बा जाई ले जाई।